मुंहिंजो नालो लक्षिता पेसवानी आहे। मुंहिंजी स्कूल जो नालो सेंट पॉल सीनियर सेकेंडरी स्कूल आहे। मुंहिंजी कविता जो नालो आहे बांदरमल जी छटी। बांदरमल जी छटी पुरानी चैन हंधनि ते आहे कहानी। बांदरमल जी छटी पुरानी चैन हंधनि ते आहे कहानी। जॾहिं मींहुं करी वसकार छुटिए छटिए माथा ने सारा किरे पुसाए पानी पानी। ओहो बांदरमल जी छटी पुरानी चैन हंधनि ते आहे कहानी। बांदरमल जी छटी पुरानी चैन हंधनि ते आहे कहानी। छटी पुरानी जड़ी थी तो उसका कुल चवे छठी के बांदरमल कुल जड़ी थी तो उसका कुल चवे छठी के बांदरमल थी उनारे में भी साड़ी। ओहो बांदरमल जी छटी पुरानी चैन हंधनि ते आहे कहानी। छटी पुरानी कुले रखी बंदूक बनाए पुछंदो आए कोत बुधाए। कुले रखी बंदूक बनाए पुछंदो आए कोत बुधाए। पिकी वई छा घर जी रानी। ओहो बांदरमल जी छटी पुरानी चैन हंधनि ते आहे कहानी। बांदरमल जी छटी पुरानी चैन हंधनि ते आहे कहानी। जॾहिं मींहुं करे वसकारा छुटे छटिए माता ने सारा के पुछाए